रायगढ़ विधानसभा चुनाव क्षेत्र के पोलिंग बूथ में बड़े बिहना ले 17 नवंबर के दिन में मतदाता मन के आगमन हर घलो होइस हे, जहां लाइन में खड़े होकर के अपन प्रतीक्षा में कतारबद्ध सरकार चुने के अगोरा ल घलो करिन हे, जहां 17 नवंबर के दिन में रायगढ़ विधानसभा क्षेत्र के समूचे मतदान केंद्र में पोलिंग बूथ मन में मतदाता मन ल घलो बारी-बारी ले इंतजार करे बर पड़िस हे, ताकि अपन सरकार ला, प्रतिनिधि ला, अपन हक ला अउ लड़ाई ला अपन एक मत बहुमत दे करके अपन सरकार बना सके और जनप्रतिनिधि चुन सके। ते कड़ी में रायगढ़ विधानसभा क्षेत्र के समूचे मतदान केंद्र में सफल आयोजन ल घलो कराए गिस हे, जहां बड़े बिहना 7 बजे ले मतदान केंद्र में, पोलिंग बूथ सेंटर में महिला, पुरुष, सियान, सज्जन, विकलांग और नव मतदाता मन के घलो आगमन हर होइस हे, जहां अपन बारी के अगोरा के प्रतीक्षा करके लाइन में खड़े होकर के सरकार चुने के अगोरा ल घलो करिन हे, जहां 17 नवंबर के दिन से नव मतदाता, महिला, पुरुष, सियान, सज्जन जम्मो के पोलिंग बूथ सेंटर में आगमन होइस हे, जहां कोड़ातरई में बड़े बिहना ले 17 नवंबर के दिन में महिला, पुरुष, सियान, सज्जन मन अब सरकार चुनना हे के प्रतीक्षा ल कर मतदान केंद्र में अपन बारी के इंतजार ल घलो करिन हे, जहां सुबह 7 बजे बिहना बेरा ले शाम 7 बजे तक मतदाता मन के भीड़ ला मतदान केंद्र में घलो देखा गिस हे अउ अपन सरकार ला एक वोट दे करके अपन अधिकार ला घलो जताइन हे। पहली बार मतदान करे लोकतंत्र के जो आज प्रतिनिधि चुने के दिन में, आज 17 नवंबर हे, तो पहली मतदान करे तो कैसे लागिस, बता आज के मतदान? मैं पहली वोट करे तो बहुत अच्छा लागिस। हाँ, हाँ। और आज कैसे सोच के, का उम्मीद करके ते आज मन सरकार चुने के आज ये कर वोट दे हस? कैसे सरकार होना चाहिए? राष्ट्र के हित के लिए सरकार होना चाहिए और एक अच्छा नेता चुने बर मैं वोट दे हूँ। हाँ, तो एक महिला वर्ग मन लगा, मन विकसित कर कुछ सोचे होबे कि आज महिला मन के पीछे में कोई सरकार ध्यान नहीं देथे। हाँ। हाँ, उस हिसाब से मैं वोट दे हूँ कि महिला के हित में ही एक अच्छा नेता ला चुनना चाहिए। हाँ, तो अपना परिचय बता तो। मोर नाम रीना सिट हे और मैं पीजीडीसीए करत हूँ। में प्रतिनिधि चुने के आप मन पहला मतदान करे हा, तो बताओ कि पहली मतदान करे वोट डालो तो आप मन कैसे लगिस, का अनुभव होइस, बोल बतावा। मैं पहली वोट दें तो मोला अच्छा लगिस, बहुत अच्छा लगिस, क्योंकि ये मेरा पहला वोट बना। हाँ, तो एक महिला वर्ग के प्रति कुछ सोच लेकर के, विकास के सोच लेकर के, शिक्षा व्यवस्था, कुछ पढ़ाई, कुछ हर सुधार होही करके दे हे का? हाँ, सुधार होही करके मैं वोट का चीज ला? महिला मन के प्रति में आज माने पढ़ाई और विकसित हो कुछ सोचे हे का? हाँ। का सोचे हे? देश के हित के लिए जो है मतदान करते हैं, इसीलिए। ठीक। अपन परिचय? भारती निषाद मेरा नाम है, फाइनल ईयर। कि आज महापर्व के अब दिन है, है ना? तो आप मन का उम्मीद लेकर के आप प्रतिनिधि चुने बर आप मतदान करत हो, बताओ थोड़ा। आज लोकतंत्र के महापर्व में हमन के एक तिहार हे। हाँ। और आज हमन एक विधायक चुनबो। हाँ। और विधायक ले उम्मीद है कि हमर रोड, बिजली, पानी बढ़िया से अच्छे से हाँ। बढ़िया बना दे और सब ला अच्छे से संतुष्ट करके रखे। हाँ, आप मन कितने बजे से मने लाइन में लगे हैं? 1 घंटा पहले ले। हाँ।